ही थर जा नज़ारा आहिनि ऐं बारिश भी तमामु सुठी पई आहे हिते। असांजा मान वारा दोस्त वेठा आहिनि। छा टूअर आहे थर जो, गड्डी बिट मिठीअ जो। सोचियोसीं त बाय ट्रेवल तव्हांखे थर जी रौनक वठाइजे। बारिश पई आहे त सावक बि थी आहे, पत जेके सावा थी विया आहिनि। सावक लगी पई फर्स्ट क्लास, बिटूं सायूं थी वियूं आहिनि। बारिश खां पोइ थर जी जेको वारियासो आहे उहो साई चादर ओढ़े छॾींदो आहे। बिल्कुलु सावक ई सावक, जस्ट लाइक कश्मीर जो ॾेख ॾींदो आहे असांजो थर। ही स्याह लाहा चाढ़ा रोड जा हे अक बुलारिया वेठा आहिनि, अक फुलियूं। तमामु बहितरीनु नज़ारा आहिनि। अञा त शुरूआती बारिशूं पयूं आहिनि, पर जेके मानसून जूं बारिशूं पवंदियूं आहिनि न, उहे जुलाई ऐं अगस्त में, उन में ही थर बिल्कुलु साओ थी वेंदो आहे अगरि बारिशूं बहितरीनु तरीक़े सां पवनि त। कंडीअ जा वण केॾा सावा चेच लॻा पिया आहिनि। हे साईं गड्डी बिट ॾांहुं सफ़र आहे, मिठी शहर पहुची वियूं। ऐं गड्डी हिकु बिट आहे, हुनजी टॉप ते जेको आहे सो गड्डी जो नज़ारो तव्हांखे कराईंदासीं। हे साईं गड्डी बिट जो मेन गेट अची वियो। मेन गेट मंज़र जी मेन गेट अची वियो। माण्हू घुमण जा शौक़ीन हिते अचनि था। हे गड्डी जा जेके मंज़र आहिनि, हे माण्हू घुमण फिरण जा शौक़ीन। असां बि गड्डी घुमण आया आहियूं। ईद जो आहे ॿियो ॾींहुं ऐं संगत आहे। हे साम्हूं गड्डी गाॾी ॿाड़ा जुड़नि था पिया ऐं ख़ूबसूरत मंज़र आहिनि। गड्डी हा साम्हूं ऊठ आहिनि, ऊठ जा नज़ारा। जी हीअ आहे मेन गड्डी बिट। असां अची विया आहियूं ॾिसण जे लाइ। तव्हांखे मां मिठी शहर जो नज़ारो कराईंदुसि। हिते शयूं आहिनि, पकोड़ा आहे, समोसा, टोस्ट, काफ़ी मंज़र आहिनि। ही शहर आहे मिठी जो। गड्डी बिट तां मिठी शहर जो नज़ारो तव्हां करे सघो था।
ऐं राति जो ख़ासि तौर ते जॾहिं हिते अचिबो आहे त हिन शहर जा जेके बल्ब ॿरंदा आहिनि ईअं महसूसु थींदो आहे त ॼण आसमान ते जेके चमकंदड़ सितारा आहिनि उहे असांजे हेठां हुजनि। तमामु ख़ूबसूरत जो ऐं हीअ पंहिंजो गवर्नमेंट जेको आहे चौरा ठाहिराया आहिनि, हिन चौरनि खे अञा डेवलप करे पई। पोइ हिते जो मंज़रु वरी ॿियो हूंदो, ख़ूबसूरत नज़ारा आहिनि, तव्हां ॾिसी सघो था। कॾहिं बि तव्हां थर जे टूर ते अचो त गॾी बिठ खे ॾिसणु न विसारींदा।